साहिब जी जे सारो जग बनायो आहे, आसमान ज़मीन से चंद तारा ॾिस रंगी कहिड़ो रंग रचायो आहे। जीत जानवर पखी पखण में साहिब जी हुन सजायो आहे। आला अफ़सल इंसान के करे हुन शींहं शेर ख़ुदा जो नमायो आहे। महबूब करे हुन मदनी के हबीब असां ॾे हलायो आहे। 1.25 लख नबियनि जो सरताज बणिजी हू आका असां वटि आयो आहे। हुकम थियो हबीब के तुखे आगे अर्श घुरायो आहे। अर्श अज़ीम ते मदनी पोतो फ़ाइद ईअं फरमायो आहे। गुर सजण जेकी घुरणो अथई तोला बनायो आहे। उते अर्ज़ करे उमत कारण हुन वारी खां बशकायो आहे। जंहिंखे सिक न आहे सैयद जी उन सभु कुझु ते विञायो आहे। रोज़ो निबाज़ बंदगी जो फ़र्ज़ु ख़ुदा फरमायो आहे। इबाबत आज़ादी लिप कई हुई उन खे बि तकबर खणी तड़ायो आहे। अमदाणी चो अल्हम्दुलिल्लाह जे कलमो पाक पढ़ायो आहे। साले सलवात पढ़ो हुन सैयद ते जेके मौला महबूब बनायो आहे। पोइ हुन वालीअ जी मुल्क वसायो आहे।